सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से 18 बच्छर के ऊपरे वालन के कोरोना वैक्सीन लगावे लेल कोविड ऐप पर रजिस्ट्रेशन शुरू हो गलक। ऑक्सीजन वाहन अब सड़क पर एम्बुलेंस नियन चलत। गरीब कल्याण अन्न योजना के तहत मई और जून महीना में कार्डधारी गरीब सभे के भेटायत 5 किलो मुफ्त अनाज। महाराष्ट्र और दिल्ली में 24 घंटा में 1000 से बेसी कोरोना मरीज के मौत हो गलक। बिहार में 24 घंटा में भेटैलन 12,672 कोरोना मरीज। उत्तर प्रदेश के विधायक सुरेश श्रीवास्तव और उमेश दिवाकर के कोरोना से मौत के खबर है। बिरार महाराष्ट्र के एगो अस्पताल के आईसीयू में आग लगे से 14 गो कोरोना मरीज के जड़ के मौत हो गलक। प्रधानमंत्री मोदी कोरोना प्रभावित राज्य के मुख्यमंत्री सभे के साथे एगो बैठक कलक। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल बैठक के लाइव टेलीकास्ट कैलन, लेकिन बाद में वो सभी से माफी मांगलन। विदिशा में एगो एम्बुलेंस जौन कोरोना के मौत होयल लाश के ले जा रहा है, सड़क पर एगो लाश गिर गया। बाद में ओकरा स्वास्थ्यकर्मी के सहयोग से एम्बुलेंस पर लादल गया। पटना के अगम कुआं में आग लगे से थाना में खाड़ कैकन वो गाड़ी जर के राख हो गई। उत्तराखंड के जोशी मठ भीर ग्लेशियर टूटे से तबाही मच गई। लाहौल स्पीति, शिमला और चमोली में बर्फबारी से पूरा जमीन उजर उजर दिखाई लगा। दंतेवाड़ा में नक्सली सभे रेलगाड़ी पर कैलन हमला। ई हमला में कैकन गो महिला नक्सली भी शामिल हलन। शोषित समाज दल के अध्यक्ष रघुनीराम शास्त्री के कल हृदय गति रुके से पटना पीएमसीएच में देहांत हो गया। दानापुर पीपा पुल से एगो गाड़ी रेलिंग के तोड़ी गंगा में गिर गलक, जकरा से एकरा पर सवार 8 आदमी के मौत हो गलक। एनवी रमन्ना बनलन सुप्रीम कोर्ट के नया मुख्य न्यायाधीश। नासा के वैज्ञानिक सभे एक साथे मंगल पर कैलन दूगो करिश्मा। ऊ दोसर बेर मंगल ग्रह पर उड़ौलन मिनी हेलीकॉप्टर। साथे साथे ऊ मंगल ग्रह पर उपस्थित कार्बन डाइऑक्साइड गैस से ऑक्सीजन गैस बनौलन। यूक्रेन के खिलाफ एक बेर फिर रूस कैलक है शक्ति प्रदर्शन। इस शक्ति प्रदर्शन में रूस के रक्षा मंत्री भी रहलन शामिल। कोलंबिया में अवैध सोना के खान पर सैनिक सभे के छापा पड़ल। एकरा में सैनिक सभे कुछ मजदूर के पकड़लन त वहां सोना खोदे वाला 2.5 करोड़ के मशीन के जरा दिलन। जापान में तीसरा स्तर के इमरजेंसी लागू कर देवल गेल। ई इमरजेंसी कोरोना के बढ़ई मरीज के दिखाई कैल गेल है। इटली के राजधानी रोम में नौकरी बचावे लेल पायलट सभे एगो एयरपोर्ट पर कैलन प्रदर्शन। ग्रीस में पुलिस और स्वास्थ्य कर्मी कैलन प्रदर्शन। उ सभे स्वास्थ्य मंत्री से मिलल चाहल, बाकी उ सभे के मिले न देवल गेल। गया में 24 घंटा के अंदर 962 गो कोरोना पॉजिटिव मरीज भेटैलन है। मगध मेडिकल कॉलेज में कल 6 गो कोरोना मरीज के मौत हो गलक। डॉक्टर केपी यादव जौन लकवा के डॉक्टर हलन, उनकर पत्नी सुशीला देवी के कल मौत हो गलक। शेरघाटी मुख्य मार्ग के किनारे अतिक्रमण के हटावे गए पुलिस पर लोग कैलन हमला। कोरोना संक्रमित के लेके गया के मेयर और डिप्टी मेयर अपने कैलन मोहल्ले मोहल्ले सैनिटाइजर के काम। पूर्व जिला परिषद अध्यक्ष बिंदी यादव के मूर्ति के अनावरण जिला परिषद प्रांगण में कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय मुक्केबाज रचलन इतिहास। ऊ एगो प्रतियोगिता में सभे पदक अपन नाम कर लेलन। आईपीएल के कल खेलल गेल एगो मैच में किंग्स पंजाब मुंबई इंडियन के 9 विकेट से हरा देलक। पहिल का टेस्ट में बांग्लादेश 7 विकेट पर 541 रन बना के पारी घोषित कर देल। जवाब में श्रीलंका 3 विकेट पर बनौलक 279 रन। उन्हें जिम्बाब्वे दोसर का T20 match में पाकिस्तान के हरा देलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 48 घंटा में गर्मी बढ़ सका है। उन्हें पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हुई थे, जकरा चलते गर्मी नरम है। मौसम के बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। और हाँ, जौन सब कोरोना के अगले वैक्सीन न लगल थिन है वो वैक्सीन लगा लेथिन। 18 बच्चर से ऊपरे वाला के अपन बिहार में वैक्सीन फ्री लगावल जाए, जकरा रजिस्ट्रेशन आज से चालू हो गया। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।